ହଁ ସେଇଠି ବସ ସେଇଠି ବସ। ମୁଁ ଯୋଉ ଦୁବ ଦେଇଥିଲି ଖୋଲିଛ ନା ସେ ବନ୍ଧ ହେଇକି ଅଛି ନା ତା ଦେହରେ ଏଇନେ କ'ଣ ଅଛି? ହଁ ତ ସେଇଟା ବାନ୍ଧି ଦେଇଛି ଆଉ ଏଇନେ ଦେହରେ କିଛି ନାହିଁ ତ ନା ମୁଣ୍ଡବାଲା ଗଣ୍ଠି ପକାଅ ମୁଣ୍ଡବାଲା ଗଣ୍ଠି ପକାଅ ମୁଣ୍ଡବାଲା ଗଣ୍ଠି ଖୋଲିଦିଅ ନା ଖୋଲିଦିଅ। କିଛି ନାହିଁ ସେ ସୂତାଟା बसा तो चेका मरी सीधा मामू जा को जिको कोउ गाइलो 18 नळा घर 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 हां तू थेलु कोउ गाइलो से मेडिकल गछ पाके थेलु तुमे केते भौणी 4 भौणी तू केते बड़ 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 पाठ पढी जुडी पाठ साटा किछ आ से जो झियो जाइतला सेठी कोन करतला ता हाथ रे केते आइलो बोइथला बांती गोथला सेठी हां तू सेठी तू कोउ थेलु मु से गछे रहि परा सेही अछरु हां बंगो जेडी ठीक कि मत कह मते हाक देखि कहू तो चोपा छड़ी दी चिंचु मते आखी बाकी फुटे गोटे जगह बांध देबी पूरी को जगह में जाई छाड़ी देबी मु कहू जिबा तते न से ताळ छटी छाड़ दे मु पळेबी मु जोडी छाड़ी त छाड़बी तू जीबू आ कोन रहइबू मो कहया कथा सुन मु जाटा कहबी सस्त कर तो भाई माने के छन ना के ना बापा अछि मां अछि तू कियर बिला मु प्रधानर तो ना कोन ना के मोरे हम घर को जीवारी ना क तम घर कहीं जी मोर कोन दरकार काम पहिले जीबी ना मन को जीबी तो घर मोर कोन काम की सविता हैं सविता कोन प्रधान स्वाई प्रधान सविता स्वाई ए सुन एडी मो झिया ओलिया मु आराम रे लेबी छाड़ी देबी तू पळे तू आउ दिने झिया दे को आसीबनी किछि करबी ना हयण करबिनी मत हला अजुत्री ओदु हुंती बरा ना करसुनी मो काया कथा कोन मु त आसले बे मु लेकी पळेबी हां मु जीबी से गछ पाके रहि जाय हां अच्छा रहि जाय मु आ करबिनी तू आउ माने ये केते न दे करे एम जाइलेन रिचार्जर को जाईथिली तापरे से सब सेति करी कोन बाडिया पिटा कोन दे मो गोडा हाते पूरा छिनछतर कर देले आ को करी मु कोन बाडिया को बाडिया झिया ओलिया ये जाईथिला ये सेठी बसिला बसिया तो तू सेठी ताको मना करूंती बसरा सेठी नेपेटे बसिला बसियो मोर भूल कोन कहत ना सेटा ठीक तोर ठीक तो वासना आला तू पळेलु से की साड़ी पिनदिला साड़ी पिनदिला ना कोन पिनदिला सुता लुगा मोर सेई लुगा सेती कलर लुगा सेई लुगा रे मरथिली को कलर नालिया आ ये मिसा मु मरथिली कोन कइजी मु मरथिली सेई करे बला हैं अरे हां बा ए सुन बा तू बाई देलु हां हैं तोर पिला बिली केते ना पिला बिली गोटिए पुओ सेई मेडिकल रे पूरा मरि गेली हां अरे हे आथु तो कोन हेतले कि हां दे से पोडी अछि दी जे गइता रे झगड़ा रे बाड़ी कोन कहला विष खाइली से पोडी न अछि अछि ता बापा पाके थबो तू देखा दे कोन जाऊ से कोन घर घर क्लिक दिसन त जाई कोन से पूरा कोन पूरा बांधी पकेछि मु पूरा अनिसा जा जाउनी मु सेठ रहउछि जाऊ एबे सुन मोडी केना मु कोनसी दंड देबिनी मु तले 1 2 3 कहि हला कि अरे खाइबे नहीं आ सुन कोन मु बाटे खाया को देबी तते बाटे जा खाइ मन बुझे खाया को देबी अरे सुन बा खाइनु काली तू आसु कहीं आसी हैरान करछ झियोटा हैरान करछ तोर सांग नाही सुन किछि न तोर ये बंधु न बांधव न सांग नाही साथी नाही किछि बढ़िया वासना आला हां वासना आला तू देहटा वासना अलगा तू पळेल ब्लड के आउ दीना किछि नाही ब्लड के तू जा बते मत पील तो जानि परबुनी मु गला करे मु जानि जे तते सेले पचन केते पीजु तू कहू मु किछि करनी गला करे जानिबो ना माडी के ना से ताळा गछटे छाड़ दे सेठी किछि टेंशन नाही आ गोटे सेठी गोटे अछि मोरी बेला सेठी रहिबी आइला तो से मते डाकुतला ये परा उगाई देले केती गोटी बाडी न लगेई जे तो कथा रे आ तो कथा रे मु जीवी ना कोन बे तू कह मते इठी छाड़े मु तते छाड़बी जो छाड़िया कथा छाड़बी तो बाटर तू जीव आ मत ताळा गछटे छाड़ दे इठी छाड़ दियो रोल गोटे काढी ना कोन सामने रे मु जेती बोलो सेती बंद हळदी बाटीबी बड़ा को देबी आखी बाकी फुटे गिरी कायदा कर देबे एकदम तू मत चिन्हू तू
बहुत चुप होगी ए मरिगना मतलब 1 2 3 कहबी मो साथी रे सिबु ଆରେ ଦହିବରା ଖାଇନାହାନ୍ତି ଦହିବରା ଏଇନୁ ତୋ ତିଆରି କରି ତ ଦେବେ ନା ବାଳ ତୁ ଗୋଟେ କ'ଣ କୋଉ ଘରର ପିଲା କି ତୁ ତାରି ନାଁ ଗାଁ ପକଉଛୁ ଏଠି ସେଠି ଲଗେଇକିରି ଆଉ ପୁଣି ଦହିବରା ଖାଇବୁ ତତେ ବାଳ ଦେବେ ଆଣିକି ଦହିବରା ଖାଇବାକୁ କିଛି ଖାଇନି ଯାଉନୁ ସେ ପୁରୀରେ ଲାଗିବ ସେଇ ପାଖାପାଖି କୋଉଠି ସେଇଠି ଲାଗିବ ବଢିଆ ସେ ଦହିବରା ସେଇ ଦହିବରା ଦବ। ବିକ୍ରି ହଉଛି ସେଇଠି ଖାଇବୁ ଯେତେ ପେଟ ଫୁଲ କରି ଏଠି ସେ ରୋଡ୍ ସାଇଡରେ ଇଏ ବଢିଆ ଖାଆନ୍ତି। ଗାଁରେ କିଏ ଦହିବରା କରି ଦବ ଦହିବରା ଏମିତି ଦିନରେ ଆଉଛି ବିକ୍ରି ହେବାକୁ ତୋ ପାଇଁ ନା କାହାକୁ ମଗିଆ ଗାଁ ହବ ପାଇଁ ବେପାର ବେପାର କିଛି ନାହିଁ ଆଉ ସେ ନାହିଁ ତ ଆଉ ଜାଣିପାରୁଛୁ ମରିଗଲା ଜାଣିପାରୁଛି ମୁଁ ଆଡ଼ିକି ନମୁଥିଲା 1 2 3 କହିବି ଆସିବି ନିଶ୍ୱାସ ମାରିକିରି ସେ ପିଲାକୁ ଥିରିକିନି ସେପଟେ ପକେଇବୁ ହେଲା ଜୋର ପକେଇଲେ ପକେଇବୁ ନା ପକେଇବୁ ନା। ଦୋକାନ ମୋ ସାଥିରେ ତାଲବାଜି ଖେଳୁଛୁ ତାଲବାଜି ମୋ ସାଥିରେ ଖେଳୁଛୁ ଚିହ୍ନୁଛୁ ମତେ ଧୀରେ କିନା ପକେଇବେ ଦୁଇ ଢୋଡା କରି ଲଗେଇଛି ଶଳାକୁ ଧରି ବହ କାଲି ଦେଖୁଛି ମୋ ସାମ୍ନାରେ ତୁ ଆଉ ତମେ ଯାହା କହିବ ସେୟା କରିବା ଆଉ ସୁରକ୍ଷିତ ତୁ କ'ଣ କରିବୁ ବା ତୁ ବୋପା ଯିଏ କରିବୁ ତୁ କ'ଣ କରିବୁ ବେ ତୁ ପଚାରୁଛୁ ତତେ ମୁଁ କହୁଛି ସେ ପିଲାକୁ ଥିରିକିନି ପକେଇବୁ ହଁ ମାଡ଼ କରିବନି ମୁଣ୍ଡ ମାଡ଼ ହବ ତୁ ମୋ ସାଥିରେ ଆସିବୁ ମୁଁ ତତେ ଯୋଉଠି ଛାଡ଼ିବି ସେଠୁ ତୋର ତୁ ଯିବୁ ତତେ ବିଦା କରିଦେବି ସେଠିକି ଏ ଜାଗା ଆଉ ଦିନେ ମାଡ଼ିବୁ ନା କାନ୍ଦ ମୋର ଭୁଲିଛି ଆଉ ଦିନେ ଏ ଜାଗାକୁ ଆସିବିନି ଭୁଲ ଯା ଆସିବେନି ଗଲା ଏମିତି କଥାବାର୍ତ୍ତା କଲା ମତେ ଆମର ଇଏ ନା କ'ଣ ଇଏ ନା ଆମର କ'ଣ ଉଲ୍କି କାଟିଦେବି ନା ହାତ କାଟିଦେବି କାଇଁ ଗେଲେଇ କହୁଛୁ ବା ତୁ ମୋର କ'ଣ କି ଗେଲେଇକି ଭାରି କହୁଛୁ ବା ବାଡ଼େ ବାଡ଼େ କରୁନି ଆଁ ବାଡ଼େ ବାଡ଼େ ଚାଲବାଜି ମୋ ସାଥିରେ ଖେଳିବୁନି ତୁ ଟାଲି ଆଣିଲୁ ନା ଏ ଜାଗାକୁ ମୁଁ ପକେଇ ଦେଇ ଯାଇଥିବି ଥରୁ ଗୋଟେ ଟଚ୍ କରିବୁ ଝିଅ ଦେହକୁ ମାନେ ତ ଆଖି ଫୁଟିଯିବ ଏକଦମ ମୁଁ ସେଇ ଅନୁସାରେ ଜିନିଷ ଦେଇକି ଯାଇଥିବି ତୁ ଭାବୁଛୁ କ'ଣ ମୁଁ ଏତେ ଛୋଟିଆ ରାଇଛି ନା କ'ଣ ଭାବୁଛୁ ଆଉ ଦେଖିପାରିବିନି ତୁ ଭାବୁ ଆଁ ଆଖି ଫୁଟିଲେ ଆଉ ଦେଖିବି ଆଉ ଯଦି ଆସିବ ଆଖି ଫୁଟିଯିବ ଫୁଟିବନି ଆଉ କ'ଣ ରହିବ ତୋର ନା କ'ଣ ମୁଁ ଆଉ ମୋ ରୋଗୀଟାକୁ ମୁଁ ଇଏ କରି ଭଲ କରି ଯିବି ନା ତୋତେ ଛାଡ଼ିକି ଯିବି ତୁ ପୁଣି ଠିକ୍ ଆସିବୁ ସେ କେତେବେଳେ ପୁଣି ମୋ ମେଡ଼ିକାଲ ଯାଉଛୁ ତୁ ଆସିଥିବୁ ନା କ'ଣ ନା ଆସିବନି। ଆଉ ତାକୁ ଅନେଇବିନି ସେ ଯୁଆଡ଼େ ଯାଉ ଯାହା ମୁଁ ଆଉ ଅନେଇବିନି ଭୁଲିଗଲା ପ୍ରଧାନର ପିଲା ପାଠଶାଠ ପୁରୀ ତମର ହେଉଛି ଇଏ 18 ଟଙ୍କା କହୁଛି 8 ଟଙ୍କା ପାଠ ପଢ଼ୁଥିବୁ କି ଇଏ କରୁଥିବୁ ନା ତେଲେଙ୍ଗା ଫେଲେଙ୍ଗା 4 5 ଯାଏଁ ପାଠ ପଢ଼ିଛି ନା ଅଲଗା କ'ଣ ଖାଲି ପ୍ରଧାନ କହୁଥିବେ ନା ସ୍ୱାଇଁ ପୁରା କହିଲେ ଆଉ ସ୍ୱାଇଁ? ପ୍ରଧାନ ହଁ, ସେଇ ସ୍ୱାଇଁ ଆଉ ଗଲାବେଳୁ ସେ ବାଟଟା ଆମ ଘର ମୁଁ କ'ଣ 18 ଟଙ୍କା ଯାଇନି ହଁ, 18 ସେଇ ଟଙ୍କା ବାଟ ଦେଖିନି ମୁହଁରେ ପୁରୀ ପରା। କୋଉ ଗଳି ଗଲି ମୁଁ ଦେଖିନି ସେ ବାଟ ମୁହଁ ଆଉ ଆସିବି ଏତେ ବାଟ ଆସିବିନି ଭାରି କଷ୍ଟ ହେବ एक आधे को आसे आधे को लगा मुँह लगा एक मुँह लगा एक 3 कहला मुँह लगेबू आसबू ताको ठीक पकेबू एक से हाथ छाड़ दबा एक आधे को मुँह लगा पूरा रेडी 1 2 लगा मुँह लगा पूरा मुँह लगा निशान मेरे आस्ते 1 2 पूरा मुँह लगा 3 पढ़ तीर पढ़ तो सिर्फ पढ़ता बैठा तब नहीं करो ये दौड़िया लोग सुतली गोटे तू आना माने मरिगन लो मरिगन तो ना कौन पानी दे दिया ପାଣି दौजी नहीं देखी कर देगा दे
ଧୀରେ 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 ଧୀରେ। ତୋ ନାଁ କ'ଣ? ପିଙ୍କି। ପଛ ପିଠି କିଏ ବଇଛି ଦେଖିଲୁ? ଚନ୍ଦୁ କିଏ? ଚନ୍ଦୁ ଚାନ୍ଦୁ କ'ଣ? ସେ ମୋତେ ଡାକିଲେ। କିଏ ଏଇପଟେ? ଭଉଣୀ ପକା ଗଣ୍ଠି ପକା ମୁଣ୍ଡରେ। ଇଏ ଝିଅକୁ ନେଇଯା, ଭଲ କରି ଗୋଡ଼ ହାତ ଧୋଇବ, ପାଣି ଟିକେ ଛିଞ୍ଚିଦେବ, ମୁହଁଟା ଧୋଇବ। ଗୋଡ଼ ହାତ ଧୋଇକି ଏଠିକି ଆସିବ, ଏଇ ଚାଉଳ ଗୁଡ଼ାକ ଓଳେଇକିରି ଗୋଟେ କଣକୁ ରଖିଦେଇଥା, ପାଣିକି ନେବ ହେଲା କି? ସବୁ ଓଳେଇକି ଗୋଟେ କଣକି ରଖିଦିଅ। ନା ଯିବୁଟି ଯା, ତୁ ଯା, ମୁଁ ଗୋଡ଼ ହାତ ଧୋଇକି ପାଇଲି ଆସି ଭଲ ପିଲା ନେଇଯା, ଗୋଡ଼ ହାତ ଧୋଇକି ଯା, ଧରିକି ନେଇଯା। ହାଁ? ଆରେ ଗୋଡ଼ ଟିକେ ଧୋଇ ପକେଇବ, ପାଣି ଟିକେ ଛିଞ୍ଚେଇ ପଡ଼ିବ। ମୁଁ ସେଇ ଲାଗି ତମକୁ କିଛି ଆକ୍ସନ୍ ନେଉନି। ଆଉ ଏଇଟାକୁ ଧର, ମାନେ ଏଇଟାକୁ ହାତ ରଖିଥା, ବାଇରୁ ଆଇଲେ ମଦ ହେଲା, ଗୋଡ଼ ହାତ ଧୋଇ ମୁହଁ ଧୋଇବୁ, ସେଇଟା ଧରିଥା। ଆଉ ବାଇରୁ ଆସିବୁ ମୁହଁ ଧୋଇକି ପଳେଇଲ, ଏ ଘର ଓଳା ଘର ଓଳା। এই ডালা করে দেবো,